एक्शन। ये आही। ये वाला। हो गया, हो गया। हंसी आई समूह ले। चला, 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 चला। हो गया, एक फाइनल ही मेरा रिहर्सल बस। हाँ। अबे हमन काबर घाम में खड़े हन? चले डारा। मेकिंग। अबे मोर मुंह करी। अपन ममा गाँव हे, मोर भांचा मन खड़े हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ का बोलूं भांचा हो? जल्दी बता, जल्दी बता। लोकेशन कतल बता। चलो, एक, दो, तीन। व्यायाम करो ना जी। कैसे कर? अंदर है का? ये वाला, ये वाला। चल, कोई बात नहीं। भारी पदो हे भांचा हो, पर बिकट मजा आइस हे। भारी पदो हे भांचा हो, पर बिकट मजा आइस हे। ये दिन खड़े हन, कौन गाँव भी है? प्रोड्यूसर भाई, मिस्टर कोमल दीवाना। और ये थे हमारे एमजे भाई, चलो शिफ्टिंग है। एमजे भाई, बहुत अच्छा मजा आइस हे। तो ये थे हमारा नाम कौन गाँव है? हाँ, चलो, चलो, ठीक है, मिलते हैं। चल, ओके, आजा। अबे, मैं जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आए रहेन बालसमुंद, तो कोमल दीवाना सर के अभी गाना के शूटिंग करे हन, बहुत अच्छा मजा आइस हे। तो कैसे संगवारी हो, बहुत मजा आइस नहीं? हाँ। तो कोई कुछ कहना चाहते हैं, कैसे मजा? भैया, आप मन के गाना शूटिंग होइस हे, आप मन ला कैसे लगिस? मोला बहुत ही, बहुत ही अच्छा लगिस हे। मोर जम्मो टीम के ना मेहनत बहुत ही, बहुत ही, बहुत ही अच्छा रहिस। तो भैया, आप मन के जोन गाना है, ओकर एक लाइन बता दो, कौन सा गाना है और कौन सा चैनल में आने वाला है? ये गाना हमारे आराधना म्यूजिक में आही और एल्बम के नाम है ये परोसिन टूरी वो काबर दिल में छुरी चलाए। क्या बात, क्या बात, बहुत अच्छा संगवारी हो। तो बहुत जल्दी ये गाना आ जाही, तो भैया के जोन चैनल बताइस ओला शेयर करो, सब्सक्राइब करो, अपन मया दुलार बनाए रखू। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन परमानंद साहू के साथ महेंद्र मिराज, जय जोहार, जय छत्तीसगढ़।